भोलू नाचा रे, भोलू नाचा रे, भोलू नाचा रे, भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। चढ़ा इस पर लंगड़ा बुखार, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू जब नाचे तो नाचे लुगाई, युवा तोर सब कहवे हैं भाई। भोलू जब नाचे तो नाचे लुगाई, युवा तोर सब कहवे हैं भाई। कोन्या मन करे अंघाई रे, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। जब भोलू गावे कोयल ढूंढे नहीं पाई, नाचे हैं मच्छर मक्खी लेवे जम्भाई। जब भोलू गावे कोयल ढूंढे नहीं पाई, नाचे हैं मच्छर मक्खी लेवे जम्भाई। फिर भी मन नहीं करे कविताई रे, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। भोलू नाचा रे, मार के दहाड़, सब पीछे हट जाओ। सर, आप कहाँ रह गए थे? 1 घंटा हो लिया, हीरो हीरोइन तो यहाँ बैठे। आओ। आइए सर, बैठिए। त्यागी जी, ये लड़का लड़की यहाँ क्यों बुला लिए, ऑफिस में क्यों नहीं बुलाए? हमें यहाँ तो आना ही था शेर सिंह से मिलने, मैंने सोची यहीं बुला लूं। पर तमने ये लड़का लड़की बुलाए कौन है? भाई, लड़की तो फ्रेशर है, कम से कम में मान जाएगी, ज्यादा करेगी 100-200 रुपये दे देंगे। और लड़का? भाई, लड़का प्रोफेशनल है, कोशिश करेंगे कम से कम में मान जा। शेर सिंह, जा बुला ला मैडम को। आइए, बैठिए। पहले काम किया कहीं? नहीं सर। डांस तो कर लोगी? हाँ सर, डांस तो कर लूंगी। नहीं, अकेले कर लोगी? लड़के के साथ करना है, स्टेप मिलाने हैं, एक्सप्रेशन देने हैं, हंसने के, रोने के। हाँ सर, मैं सब कुछ कर लूंगी। हंस के दिखाओ। अरे, ये रावण हंसी नी, लव वाली हंसी दिखाओ। खड़ी हो। जी सर। घबरावे मत, खड़ी हो, चल के दिखाओ। मोबाइल रखो, हाथ पकड़, दूसरा भी पकड़, ठीक है? अब मैं तुम्हें बाहों में भरूंगा, लव वाले एक्सप्रेशन देने हैं। भाई, मेहनत करनी पड़ेगी तेरे साथ। सर, आप देख लो, कुछ पूछना हो तो। अब पूछना के, फ्रेशर के चक्कर में फिल्म खराब ना कर दियो। ऐसा कुछ नहीं है, थोड़ी मेहनत कर लेंगे। रात को रोज इसकी रिहर्सल करवा दिया करेंगे। ठीक है, तो फिर करो फाइनल। ठीक है, तो शाम को आ जाना आप। ठीक है सर, मैं शाम को आ जाऊंगी। ठीक है, नमस्ते। ओए शेर सिंह, शेर सिंह। Yes sir. चल लड़के को ला बुला के। जी सर। सर, मैं वे दो लड़के लाया था, उन्हें तो देख लेते। लड़के? हाँ जी। अरे जब तू दिखावे लड़के दिखावे, लड़की भी दिखा दे। लड़की? लड़की पैसे मांगे, फ्री में आवे? ए लड़के कम से कम थोड़े बहुत पैसे दे तो दे। अरे किसी को तो ला, 100-50 दे देंगे। अगर 100-50 वाली बात है तो एक काम करो, मेरी साली को ले लो, वो हीरोइन बन जागी और मैं बन जाऊंगा हीरो। तेरी साली को 10 बालक और पालने पड़ेंगे। बालक तो जी तमें 11 पालने पड़ेंगे। 11? एक कौन आ गया? मैं थारा बालक ना हूँ। 40 साल का बुड्ढा और बालक, ऐसा तो बन लिया तू हीरो। देखो जी, जो मेरा रोल है वो तो कम से कम दोगे। मैं इतनी मेहनत कर रहा यहाँ सी। अरे तेरा तुझे मिल जाएगा, जो बुलाए उन्हें भेज, चल। ठीक है। भाई डायरेक्टर साहब, इस फिल्म में तमने हीरो कौन लिया? अमित ले रखा। अजी छोड़ो अमित को, पता नहीं कद बीच में धोखा दे के भाज जा। ये अमित के जीजा जी है, उसते भी बढ़िया एक्टिंग करे हैं जी। काम कर रखा कहीं इन्होंने? अजी सबकी गैल काम करा, संतराम बंजारे की गैल करा, उत्तर कुमार की गैल करा, देवा की गैल करा, और म्हारी गैल तो करा ही है। और पेमेंट? अजी जो मुट्ठी भींच के दे दोगे, वो ही ले लेंगे। देख लो, करो फाइनल। ठीक है? ठीक है जी। चलो जी। ये तो कम बजट में अच्छा हीरो मिल गया। हाँ जी सर जी, ये है वो लड़का। हाँ भाई, क्या करेगा? हीरो बनूंगा। You Singh is king ना बन री, नू बता क्या लगाओगा? पूरा लगा दूंगा। पूरा लगाओगा? म्हारे तै बड़ा ना, न्यू बता पैसे कितने लगाओगा? पैसे तो ना है जी हमारे पास, हंगा पूरा लगा सकूं। जब पैसे नहीं तेरे पास, यहाँ क्या करने आया? बाहर जाने का रास्ता ये है, जाओ। ओए शेर सिंह, तू कैसे कैसे लड़के ला रहा है ये, हैं? चल दूसरे को भेज। वैसे ही बजट कम है, उल्टे सीधे लड़के ले आ रहा है शेर सिंह भी। दिमाग खराब करके रख रखा है इसने। पता नहीं क्या करेगा। दूसरा ये है जी लड़का। हाँ भाई, तू क्या लाया है? दो जोड़ी लत्ते लाया जी। लत्ते? तेरे ससुरे, न्यू बता पैसे कितने लाया? पैसे तो ना लाया जी, मैं तो सोच रहा था तुम ही मुझे दोगे। अरे शेर सिंह, इन्हें ले जावे, तू पिटेगा इनकी गैल। जब ल्यावे ऐसे ही ल्यावे, ऐसे तो बन लिया तू हीरो। देखो जी, हीरो तो मैं जरूर बनूंगा एक दिन। जब बनेगा देख लेंगे तुझे भी, ले जा इन्हें। चल भाई। अरे मेरे यार, जल्दी हाथ चला ले, इतनी देर में 10 आदमी का मेकअप होता। जैसा बजट है वैसे काम हो रहा। अरे म्हारी भी सुन लो जी, मेरे धोरै इतना टाइम नहीं है, मुझे प्रोग्राम में जाना। पहले मेरा मेकअप करवा के पहले मेरे सीन काढ लो। अरे म्हारी भी सुन लो, मेरे कट रहे हवाई जहाज के टिकट, मुझे जाना शूटिंग में। अब फिर तुम रोओगे, हम तो बैठे रहेंगे। त्यागी जी, आप मेरे साथ आओ, एक सीन समझाना। भाई डायरेक्टर साहब, एक बात तो बताओ, तम सीन तो करवाण लगे, कुछ नाश्ते पाणी का भी ढंग है के नहीं? तुम्हें नाश्ता भी नहीं मिला अभी तक? अजी तम नाश्ते की बात कर रहे हो, यहाँ तो सवेरे तै एक कप चाय के दर्शन नहीं हुए। शेर सिंह, अभी तो इन्होंने नाश्ता भी नहीं करा, कब तो ये नाश्ता करेंगे, कब सीन होगा? ऐसे तो बन लिया तू हीरो। जितने तुमने पैसे दिए ना, इतने में तो हलवाई भी ना आए। अरे तो फिर कुछ और जुगाड़ कर लेता। आज अपनी बहू और बालक लगा रखे, बढ़ने लग रहा है, ला रहा हूँ। भाई बिना खायो पियो म्हारे पे सीन बिल्कुल नहीं होने का। Good morning sir. Good morning. You time है तेरा आने का? अजी बस से तो ऐसी आया जा। अरे तो ऑटो कर लेता। तम वैसे ही रोन लग रहे हो, बजट कम है। अच्छा एक काम कर, सेट पे चल, कैमरा सेट कर ले। अजी बैटरी तो चार्ज कर लूं। बैटरी भी चार्ज ना? बजट कम है। अच्छा त्यागी जी, आप मेकअप करवाओ, मैं खाना भिजवा रहा हूँ। ठीक है, जल्दी करना। अच्छा त्यागी जी, ये सीन जो मैंने आपको समझाया है ना, इसमें आपका बहरे का रोल है। बहरे का रोल? बहरे का रोल तो मैं सिर्फ सोनाटेक कंपनी में करूं और कहीं नहीं करता। त्यागी जी, कुछ म्हारे बारे में सोच लो। अजी थारे बारे में के सोच ले, बजट थारा कुछ है नहीं। इतने कम बजट में बहरा नहीं आया करता। 100 रुपए लेके घूम रहे हो, उन्हें भी आप लोग खर्च नहीं कर रहे हो। फिर ऐसा करो, आधे सीन बहरे कर ल्यो, आधे मत करियो। चलो भाई, यू काम कर देते हैं तुम्हारा। इधर आओ।